वो सब्बो महानुभाव मन के उपस्थिति आज के ये गरिमामय आयोजन में, अउ आज के हमर पहली सत्र के परिचर्चा के माई पहुना अउ हमर छत्तीसगढ़ के लोक संस्कृति के संवाहक, जेन लोक संगीत, लोकगीत, लोक साहित्य के संग संग अपन कलम के माध्यम ले पूरा छत्तीसगढ़ ला आह्लादित करथे अउ छत्तीसगढ़ के लोक संस्कृति ला संजोए खातिर दुधमुंगरा के माध्यम ले जगह जगह मंचन करके हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ला पोठ करत हे। अउ जोरदार ताली बजाओ, आदरणीय बड़े भैया डॉक्टर पीसी लाल यादव जी हमर बीच में उपस्थित हे, आज के कार्यक्रम के माई पहुना हे अउ हमर कार्यक्रम के अध्यक्षता करत हे। अइसने से तो हमन छत्तीसगढ़ में रोज के कहीं न कहीं हर हफ्ता एक आध दिन कोनो आर पड़त होही, तो बिल्कुल कोनो न कोनो तिहार अउ कोनो कोनो परब हमन मनाथन। अउ कोई न कोई, कोई बेरा में उपवास घलो रहिथे। अउ हमर छत्तीसगढ़ के जोन तीज तिहार हे, ओकर जोन वैज्ञानिकता हे ना, वो गोबर में जब हमन लिखथन नहीं, उहिचे ले शुरू हो जाथे। ये विशेष बात हे कि जब भी हमन कोनो भी तीज त्योहार मनाओ, ये संकेत हरे बहुत बड़े, है ना। खासकर ग्रामांचल में आप सब झन, हम सब झन निवास करथन, तो तिहार के पहली दिन बिल्कुल गांव-गांव में आंगन लिपा जाथे, अउ दाई दीदी मन अपन घर आंगन ल घलो खुंटियाए के शुरू कर देथे। सही बात हे नहीं? सही बात हे बिल्कुल। दाई दीदी मन ला बिल्कुल मालूम हे। अउ काबर कि हमन ला जब मालूम नहीं हे, बेटा जात मन ला कई झन जोन काली का तिहार हे मालूम नहीं रहे, लेकिन महिला मन ला, दीदी मन ला, बहिनी मन ला जरूर मालूम रहिथे। जब हमन घर ला लिपत देखथन, आंगन ला लिपत देखथन, तो पूछथन कि काली का तिहार हे, तब हमन ला पता चलथे कि काली जुआर अमुक तिहार हे। काबर कि जतका भी हमर संस्कृति रचे बसे हे, वो संस्कृति ला संजो के रखे हे दाई दीदी बहिनी मन। ओमे आप हम सब झन सम्मिलित होके हमर छत्तीसगढ़ के तीज तिहार के संरक्षण करथन। अउ सिरतोन में हमर जोन लोक तिहार हे, जतका भी तीज तिहार हे, ओकर वैज्ञानिकता गोबर ले लिपे के ही शुरुआत से होथे। अउ वहां से निकलने वाला जो बैक्टीरिया है ना, वो वातावरण के लिए बहुत फायदेमंद है। मतलब कतका सुघर भाव है ये जो छत्तीसगढ़ के लोक संस्कृति में रचे बसे जो हमर परंपरा है, तीज तिहार है, तेला हमन मनाथन। अभी अंकुर जी अपन वक्तव्य में बतात रहिस हे कि अक्ति तिहार, अभी कुछ दिन पहले हमन अक्ति तिहार मनाए हन, है ना? ठाकुर गैया में हमन दोना में धान लेगथन, चुकी में धान लेगथन, बैगा उहाँ पूजा पाठ करथे, है ना? अउ सब जतका भी किसान हे, ओकर खुशहाली अउ समृद्धि की कामना करत हमन अपन इष्ट देव के भी पूजा करथन। एमे वैज्ञानिकता के साथ साथ जोन हमर पौराणिक गाथा है, परंपरा है, धार्मिक परंपरा है, ओकर तो अनुकरण करथन, साथ ही साथ हमर जोन सांस्कृतिक महत्व है, धार्मिक महत्व है, संगे संग ओमे हमन वैज्ञानिकता भी है। तो कुल मिलाकर के जो हमर छत्तीसगढ़ के तीज तिहार जो रचे बसे है जन जन में, चाहे कोई भी तिहार हो, वो सब तिहार ला हमन मनाथन, ओमे हमन सामाजिक समरसता के भाव भी छुपे है, साथ ही साथ वो परंपरा के निर्वहन भी होत है। संगे संग जो नया पीढ़ी है, ओला हमन संस्कार भी देथन ये त्योहार के माध्यम से, पर्व के माध्यम से। इसे तो छत्तीसगढ़ में 12 महीना कोनो न कोनो तिहार होथे, चाहे अक्ति तिहार होय, जगन्नाथ रथ यात्रा होय, नाग पंचमी, हरेली, कमरछठ, आठे कन्हैया, पोरा तिहार, तीजा तिहार, गणेश चतुर्थी, पितर पाख, बहुत अकन तिहार है। नवरात्रि है, दसरा है, शरद पूर्णिमा, देवारी, सुरौती, गौरा गौरी, मातर, ऐसे 12 महीना ये तिहार आप सब हम सब मनाथन। अउ मड़ई मेला, अगहन बिरस्पत, छेरछेरा पुन्नी, महाशिवरात्रि, फागुन तिहार, ऐसे 12 महीना पूरा तिहार के क्रम हमर अउ आपके जीवन में चलत रहिथे। अउ मैं अक्ति तिहार के बारे में विशेष रूप से बताना चाहत हूँ, कुछ कुछ एक दू ठन तिहार के चर्चा करहूँ, काबर बाकी अउ हमर वक्ता मन पोठ पोठ बात ला कि हमर तिहार में धार्मिक पौराणिक महत्व के संग संग कैसे ढंग के ओमे वैज्ञानिकता भी जुड़े हे, लोक कल्याण के भावना भी जुड़े हे, ओला हमर अउ वक्ता मन बताही। तो ये बड़ा अच्छा बात हे कि हमर छत्तीसगढ़ के जतका भी लोक पर्व हमन मनाथन, तीज तिहार मनाथन, ओमे लोक मंगल के कामना भी रहिथे, परोपकार के भावना भी छुपे रहिथे, है ना? तो ये विशेष महत्व है हमर छत्तीसगढ़ के तीज तिहार के। मैं अक्ती के बारे में बताना चाहता हूँ कि अक्ती जब हमन मनाथन, है ना, अक्ती के दिन बकायदा ओकर पहली से ही तो हमन गोबर में अंगना ला लीप के, दुआरी ला लीप के बिल्कुल संकेत कर देथन कि कारी तिहार मनाना है। वैसने दाई दीदी मन छुही में अपन घर आंगन ला घलो खुटिया डारथे कि काली तिहार है, ये पक्का है। और बिहनिया मन ठाकुर दैया में बकायदा दोना में या चुकी में धान भी लेगथन, और वो धान लेगे के बाद बैगा हा जो नेंग रहिथे, जैसे वहाँ ठाकुर देवता में आप मन देखो, सबके गांव के ठाकुर देवता में विशेष रूप से ओमे जगह रहिथे ठाकुर देवता में अन्न कुमारी रखे बर, अन्न कुमारी रहिथे बिल्कुल। वो अन्न कुमारी ला जो विशेष पत्थर रहिथे, तो वो पत्थर ला निकाल के ओमे बकायदा गंगा जल से, दूध से ओला धो के, प्रक्षालन करके, पवित्र करके बढ़िया ओकर पूजा अर्चना करथे, है ना? अउ पूजा करे के बाद जतका भी किसान मन सब धान लाए रहिथे दोना में, ओला ठाकुर देवता में चढ़ेत रहिथे। पूजा पाठ करे के बाद